के बात है, तू बता पहले तो। के बताऊं तम्है? मेरे तो हो लिया सिर में दर्द इन बहुओं के लक्षण देख देख के। मेरी मानो तो तम इन्हें कर दो न्यारी, रोज के जड्डे मचावे, ना करके देती काम ये। और वो छोटी वाली तो इतनी बिगड़ैल हो रही है, ये ऊंची ऊंची एडी के सैंडल पहरेगी और मार के जन तू पता ना कितनी मॉडल है, खुले बालन से होश नहीं लेती हो। मैं तो कर दियो 1 मिनट ते पहले, पर वे जो दो भूत हैं, दिमाग तो उनमें नहीं। उनमें दो दो जूत मार ले, उनका तार दे भूत। ठीक है, आन दे। जो लुगाइयों का भूत चढ़ रहा है इन पे। तू बिल्कुल टेंशन ना ले, ये जुक्कर करेंगी कर लेंगी, फुटेंगे सिर फूट जान दे ने तू। आन दे कोई से गुना। एक तो डर बाढ़ ले रहा, अकल का बीज नहीं है इसमें। मेरे रहन लगा सिर में दर्द, इन बहुओं ने तो कर दी मैं पागल कतई। तू मरण दे ना, क्यों इतना ध्यान दे रही इन पे? इनमें अकल हो, ये दो गधे हांडे घर में को। आन दे तू। अरे सुनिए, उरे को पहले। देख क्यूकर चले। हाँ बापू। बैठ जा। मैं नू कहूँ, इसे अपनी माँ को मार के छोड़ोगे कि पहले ही छोड़ दोगे? क्यों, माँ के के हो रहा? उन ते बुझने में दो हांडे हैं। के बात होगी? बात तेरी समझ में नहीं हुआ, अकल का तेरे में बीज नहीं है। इसमें ना दोनों में ना, दोनों लुगाई के गुलाम हो रहे। तुम तो फालतू की बात करो। फालतू की बात करें हम? यू अच्छा लगा है कि रोज रोज जड्डे मचे हैं घर में? न्यारे हो लो, थारी बस की करके खाणा ना तो। थोड़ी बहुत अकल थी, उस पर को पानी उन्होंने फेर दिया थारी बहू ने। उन्हें कह नहीं सकते के कुछ? अब जो करवे कह दे, वही बात फाइनल। देख। थारी लुगाई है मोटे दिमाग की, आगी समझ में? उन्हें ना इज्जत भाव की पता। हम नू बूझ रहे, लड़ाई कई बात पे है उनकी। मुझे क्या पता काहे बात पे? अरे तो बूझते क्यों ना हो उनसे, क्यों लड़े हैं? तुम भी मुझे कह रहे हो, मैं क्या बताऊं अब इस बारे में? तजे नहीं कह रहे और किसे कहें, और तजे भी नू कह रहे, थोड़ा बहुत अकल ते काम ले ले। निरोल गधा ना बना। अक जुक्कर उसने हाक दिया, नू ही करा। वह रोज ब्यूटी पार्लर में के लेने जावा? पूछा था उसते कदी? लाऊं मैं उसे बुला के। हाँ, बुला ले। अब उसे बुला के लाओगा, ऊंगे से बोलेगी, ऊंगे से बोलेगी, ठै लड़ाई होवेगी। ओ बाबूजी, खुल गई आंख? और खेत में जाऊं था। खेत में के करेगा? करिया मैं केना मोटा काम जो है बस रहा। केना मोटा? खेत में जाने का टेम दिख रहा तुझे? घड़ी बांध रहा, देखिए, के टेम हुआ? 9:30 बज रहे भैया। पिताजी, बात बताओ, 9:30 और 10 बजे क्यों गिन रहे तुम? या तेरी बहू तेरी एक आधी सुन ले कि नहीं सुनती, इस बात को तू निरोल बता दे हमें। खामखा क्यों? बस सारी बात मानने है मेरी, तुम किस बात का मुद्दा ठा रहे, मेरे तो समझ में नहीं आ रही। सारी बात मानने है, तू उस पे एक मनवा दे, सारी मानती कही है वा। तेरे कहे ते ना मानती वा कुछ भी। तू उसे नू कह दे, चुप रह लिया कर। वा उसका इतना पट्टे मान लो, तीसरी गाल ना सुनाई दे। किसके सींग मार रही वा? तो किससे बहस कर रहे हो? ये ऐसी बहस करेंगे, इन पे लुगाइयों का भूत चढ़ा पड़ा। समझ जाओ तुम बात को। मुरकी पहर रहा, कुंडल पहर ले, नाक में घलवा दे, ये रोक देगा उसे? बस दिन लिकड़ती टोंड मारने शुरू कर दे, एक आधा काम कर लेता हो, आज हमारे पर वो भी। तू काम की टाल मार, काम करवाई ना रहे हम तेरे पे, हम करते कहीं। इन लुगाइयों को थाम लो पहले, काम जब कर लियो। अरे माँ, कहाँ जा रही है? नू तो बता, थोड़े थोड़े दिन इनके ब्याह को हुए, ये सिंगार विंगार तो सब करा रहे, बहू जिब नवी नवी आवे। अरे सिंगार को कौन कह रहा है? रोज की लड़ाई है, जट्टे मचावे। उसते नू बूझ आंख मार के, इन डांगरू को पानी प्या के। मैं यही बुला रहा है अभी, यही पूछवा दूंगा। पूछवा, पूछवा, बुला। एक गया बुला लो तू। सुनिए, सुन रही के? हाँ, रुक जाइए, बुला ले रहा थारे सामी। काम करे घर के भाभी। तम तो खामखा तड़की तड़की निकल वो काम कर लोगो। हाँ पिताजी। ओ मुर्की, तेरे कहते सिर पे पल्ला धर लेगी क्या? धरवा दे इस पर। धर लिया पिताजी। हाँ, धर लिए पिताजी। ढाल बता रहा जैसा बहुत बड़ा एहसान करवा दिया ना हमारे ऊपर। ओए, आजा तू भी। देख किधर चल। इसने तो तन मन धर भी रखा है सिर पे। इसे देख लो, धरती कुआरी खचेड़ती। इसका तो बिल्कुल भी लिहाज नहीं है, जेठ खड़ा इंगे सुसर बैठा। पकड़ के खड़ा हो जा, इसके पल्ले को थम ना रहा इसके सिर पे। हाँ शरीर, जी नू करे मेरा, अखियन तक चले जा। इसके सिर में कीड़े गेर दिए तुमने। देखियो, क्यूकर नाक चढ़ा री। अरे पिताजी, क्या बात कर रहे हो आप? शर्म का बीज नहीं, तू हंस के बता रही। पिताजी, ऐंठ के कैसा बोल रहे हो तुम, बेमतलब की? ओहो। ओहो की के बात, जो बात है साफ साफ बताओ, हमें घेर के खड़ा कर लिया सारों को यहाँ से। रहना बस की रहो, ना रहना इस तै जाओ। कितनी बढ़िया बात तम बहुत बढ़िया डाल रहे। ठीक है भाई, हम चले जाओ, पर तम हमें एक बात बता दो, तम यहाँ ढंग से रह लोगे? और या और बता दे, राड़ है कहीं पे तेरी? पिताजी, आप मुझे एक बात बताओ। पूछ। मैं नौकरानी हूँ क्या इस घर की, जो पूरे दिन नौकरों की तरह काम करती रहूं? चलो, मैं काम कर भी रही हूँ, तो ये नाम क्यों लेवे मेरा? पूरे दिन नाम बखानती रहवे मेरा। मैं इससे बड़ी हूँ या छोटी? पहले तो तू बता दे, तू चुप भी हो सके है के? तेरा नाम के लेना, मैडम कह करेंगे तुझे? पिताजी, मैं उससे बड़ी हूँ, जिठानी हूँ मैं उसकी। तू के चाह, के कह के बोल रहा, क्यूकर सुलझा रहा है? कुछ तो बता, एक ढब तो कर इस बात को। पिताजी, काम धाम तो करती ना, जब देखो पार्लर की तरफ भगती रहवे। के करे आई पार्लर जाके? यहीं खड़ी रहेगी, आगे को बढ़ के जवाब दे। नहीं बोलूं। पिताजी, आप ही बताओ, मेरी शादी को दिन ही कितने हुए? अभी तो मेरे हाथों की मेहंदी भी ना छूटी, तो मैं पार्लर ना जा सकती? और रही बात नाम बोलने की, मैं दिव्या जी बोलती हूँ, तो दी ना बोलूंगी तो क्या हो जाएगा? ऐसा करो पिताजी, तम हमें न्यारा कर दो। देख रहे हो इसे, इतनी जीभ है इसकी कल की आई की। न्यारे होगे पिताजी मेरे तरीके से, और ना मैं न्यारे नहीं होने दूं। वाह, बहुत बढ़िया तरीका। तो भाई बता। साहब, न्यारे हम नू भी नहीं होवे, वो होगा फिर मेरे तरीके ते। बता, बस मेरा साला आवेगा, जुकर वो कहेगा, डाल होंगे भाई न्यारे। भैया रे ठीक है, तम अपना तरीका आजमा लो, मैं तो चली अपने पीहर। वहां क्या करेगी तू? थारे झमेले में पड़ी रहूं और वहां क्या करेगी? तेरी ढब तै कौन आवेगा घर पे? मेरी ढब तै आवेगा मेरा दोस्त, क्लास फेलो। अरे इसते बूझ रहा, जोन से तेरा मारन लग रही, मार मार के बतान लग रही, इसते बूझ। तेरा तरीका ना चलने दूं, मेरा तरीका चलेगा। पिताजी सुनो मेरी बात, मेरी फ्रेंड आएगी, वो मेरी बेस्टी है, पता है उसकी शादी को अभी 15 दिन ही हुए हैं और दोनों के दोनों न्यारे हो गए। तू भी कौन है कुछ? बुला ली जिसे बुलाना है, जब तक मेरी माँ नहीं आएगी ना, न्यारे होन ना दूं। चल, इब तू खड़ी हो ले, बस बालक भतेरे संस्कारी, ये आप कर लेंगे और निहार रह लिए जो तेरे सिर के कीड़े उड़ नहीं गिरवा देंगे, या मेरी गारंटी। चल खड़ी हो। हमारे बस की ना है न्यारे करने, कोई माँ को बुला रही है, कोई साले को बुला रहा, कोई दोस्त को बुला रहा, कोई सहेली को बुला रही है। भाई ये अपना आप ही हो लेंगे न्यारे, मैं तो चली अपने घर। चल, हो खड़ी। तम का चलो, यहीं रहो इनके धोरे। तुम कहाँ चल दिए? अरे मैं अभी भर्ती होना, मैं जब और मैं क्या करता यहाँ सिख रह के, छोड़ो तुम। तुम यहीं रहो ना। हाँ, बहुत बढ़िया, बहुत बढ़िया ढंग छोड़ रखा तुमने यहाँ रहने का। पिताजी छोड़ गऊँ बाहर तक। भाड़े के पैसे और दे देने। तू दे दे, तेरे पे पड़े हों। हाँ, करो जुकर थारे पे। कोई तरीका नहीं, तमें कोई थारी राड़ को बुझा दे। छोड़ इसे बाल्टी को। क्यों छोड़ूं? मुझे पोछा लगाना है। पोछा मुझे भी लगाना है, ठीक है ना? तो ऐसा कर, इस बाल्टी को तू ले जा, मेरे कमरे में पहले पोछा लगा दियो, फिर अपने कमरे में लगा लियो। क्यों, मैं क्यों लगाऊं तेरे कमरे में पोछा? तेरे क्या हाथ टूट रहे हैं? तू ना लगा सकती है? अरे भाई, मेरे हाथ नहीं टूट रहे, पर इतना तो सोच, मेरे हाथों में मेहंदी लगी हुई है। 15 दिन हुए मेरी शादी को, थोड़ा तो मजा लेने दो शादी का। ओहो, हाथों में मेहंदी लगा के मजे ले रही है शादी के। मैं नौकरानी उस घर की? ये तू पागल है क्या, मेंटल है क्या? तू मेरी जिठानी लगती है, इसलिए तुझसे तमीज से बात कर रही हूँ, वरना अब तक झापट मार देती। ये आवाज ना नीची करके बात कर मुझसे। ऐसा है, मेरे से बकवास मत कर, पहले मुझे ले जाने दे। छोड़ इसे बाल्टी को। मैं भी तो देखती हूँ, तू कैसे लेकर चली जाएगी इसको। ऐसे देख, ऐसे लेके जाऊंगी। देख, ऐसा ज्यादा जुबान मत लड़ावे, बाल्टी मुझे दे दे, पहले मैं पोछा लगा लूं, मुझे बहुत दिक्कत होवे, मुझे खाना भी बनाना उनके लिए। ओहो, बहुत बड़ी महारानी है ना, खाना बनाएगी। एक आदमी का खाना ना बनता तुझसे। अजी देखो ना, एक बाल्टी के लिए दीदी मुझसे कितना लड़ रही है। मैंने बस उनसे एक ही बात की कि मुझे सिर्फ पोछा लगाना है, उसके बाद होगी। देवर जी, ये देखो कितना ड्रामा दिखा रही है तुम्हारे सामने। अभी तो मेरे को उल्टा बोल रही थी और तुम्हारे सामने। मैं भी पूछ रहा, क्या बात होगी? अरे, मैं पोछा लगाने के लिए बाल्टी लेने आई, फिर? तो मुझसे कह रही मेरे कमरे में पोछा लगा देना। नौकरानी है यार। अरे देवर जी, कैसी बात कर रहे हो? मैं देवर हूँ तेरा, जबान तो भूल भी गई, मैं देवर जेठ के हो। हाँ, जेठ जी। हाँ, जेठ जी। इसे ना पता कुछ भी। देख लो मेरी कितनी बेइज्जती कर रहा है, बेइज्जती करवाने के लिए शादी करी थी क्या मुझसे? हाय राम, ये ड्रामेबाज लुगाई है ये। भगवान। लुगाई होगी तेरी माँ, मैं अभी बहू हूँ। ए! लुगाई पे मत जाइयो। माँ पे मत जाइयो, बता रही हूँ तुझे मैं। तो जाऊंगी माँ तक। अब तुम कैसे बुत खड़े हो? अंदर क्या हवाई भरी हुई है, हैं? छुछुंदर से बोलो। क्या भाई, तू कैसे लुगाई वाला बीच में बोल रहा था, हम नहीं बोल रहे। अरे रहन दे, रहन दे, छोटा है, छोटे ही डाल रहा, नहीं लोग बाग नू कहेंगे, छोटे को पेल दिया। अजी हाँ, पेल दिया। हाँ। इसे तो बिल्कुल ही शर्म नहीं है, बहू के गुलाम हो रहा है, जब तो भाभी के परांठे खा रहा था बना बना के, हैं? तो अब बहू भी तो परांठे तामटे देने लगी तो भाभी की क्या जरूरत पड़ रही? हाँ, 4 दिन में भूल जाएगा भाभी को तो। हाँ, तन्ने खवाए परांठे। बोलिए, इसे कुछ ना कह दे, जो कहना मेरे ते को। देख लो जेठ जी। अरे तू मेरे ते को जो कहना है, समझ गया? अरे तू जा, अरे तू जा। अरे, इनके ये ना ऐसी करवाएगी इस घर में लड़ाई। ए, छुछुंदर जी, बोल ले मत, नहीं मुंह तोड़ दूंगी। देख रहे हो उसकी तमीज, बड़े छोटे की बिल्कुल शर्म ना है इसे बिल्कुल। अरे चलो, तुम इनके क्यों मुंह लग रहे यहाँ से? ए, छुछुंदर जी, रहते मारूंगी। चल यहाँ से, चल। चलो जी तुम। ये चलो जी, मैं तुझे मार के देखे हिसाब। अरे कोई बात नहीं, उसे तो तमीज है ही ना। चलो। है ही ना। दिव्या, दिव्या। हाँ जी। कुर्ता ला दे मेरे वाला। ये लो कुर्ता। खेत में जाऊं मैं, ठीक है? तुम तो खेत पे को जा रहे हो, वो मेरे साथ यहाँ भिड़ेगी और वहाँ पिताजी मुझे कहेंगे। अच्छा, मैं खेत में जा रहा, वह तेरी गैल भिड़ेगी और तू उस पे पिट लेगी? मुझे तो भरोसा है नहीं अपनी शेरनी पे, वो पिट लेगी तू उस पे। पिटू तो हूँ ना, पर उसकी जबान तो देखो कितनी चले, कैंची की तरह। अगर उसकी कैंची की तरह जबान चले तो तू खुद चलाइए उसकी जबान की तरह। ठीक कह रहे हो, चला दूंगी मैं तो। दो रोटी लेके ले आऊंगी। हाय, हाय। ये लो, और ध्यान से जाइयो। और तुमने देख लिया, ये दोनों कितने ड्रामा करा है मेरे साथ, मुझे घुट घुट करके पेल रहे हैं। अरे करण दे, तू भी पेल दिए इन्हें। अरे मैं काय को पेल दूंगी, और मुझे तो न्यू लगे आज उसका पति ना, अगर मेरी लड़ाई हुई ना तो उसे छोड़ूं नहीं, टेंशन ना लो। चमचा मारिए खोपड़ में चमचा, बाकी मैं देख लूं। चमचा ना मारूं मैं, भैंस का गंडस्सा मार दूं? हाँ, भैंस का गंडस्सा होवे। तो क्या होवे? मोटी बुद्धि की, भैंस का गंडस्सा ना होता, खटपावड़ी होवे गोबर सूथने की। हाँ, हाँ, वही। अरे, मैं शहर की हूँ ना। चलो, तुम चले जाओ, हैं? ठीक है। कहाँ है ये दिव्या? इसको भी आज मैं छोड़ूं नहीं। मुझे तो इसके साथ लड़ने में बड़ा ही मजा आवा है। दिव्या! सॉरी दिव्या जी, अब मैं गलती से हो गया, माफ कर दो। कोई नहीं, अब उठा लो ना। सोनिया, तू मुझे एक बात बता दे, तू के चाह रही है? क्यों मुझे इतना परेशान करती है? अगर तू मुझे इस तरह परेशान करेगी ना, तो मैं अपने पति को लेके यहाँ से चली जाऊंगी। अरे दिव्या जी, आप तो गलत समझ बैठी, मैं तो तसला ही लेने आ रही थी, मुझे क्या पता तुम रास्ते में आ जाओगी। तेरे साथ तो बहस ही करना बेकार है, तेरी समझ में ना आवा कुछ भी। दिव्या जी, तुम्हें तो मैं ऐसे ही परेशान करती रहूंगी, कब तक बचोगी देखती हूँ। ये सारी पटरी पटरी उठी। देखे भाई, ऐसे ऐसे भी छाती चौड़ा के चल रहे, जिनके माँ बाप दूसरे का टुकड़ा तोड़ दे रहे। तो मैं ज्यादा ज्ञान दुआऊं के? है भाई, तुम्हें पता, जब कुछ पता ना होए करे तो बोलने नहीं करते, अपना काम कर लो जाएगा। ठाली आदमी। बात तो सही कह रहे हैं ये, वो तो गलती रही है हमसे। चाचा राम राम। राम राम भाई, राम राम। के बात है, चलता चलते राम राम रे रहा। ले भाई, हम तो खड़े हो गए। गांव में चर्चा ही चल रही है कुछ थारे बारे में। के चर्चा चल रही भाई? थारे बाल कोना काट दिया तो मैं थारे करता है। या तो घर घर की कहानी, तो सबके भाई योई काम हो रहा। नहीं, घर घर की कहानी तो है, पर ऐसे बालकों का फायदा क्या है पर चाचा, जब अपने माँ बाप को दो रोटी भी ना दे सके? ऐसी औलाद तो ठीक नहीं लगी मुझे। अरे तू बात कर रहा, अरे तू अपनी गिरवान में झांक के देख। अरे मेरे तो मेरी छाती के नीचे रह रहे। अरे तमने तो अपने माँ बाप धर तक के गाम में तै भी काट दिए, और वे दिखे रिश्तेदारी में पड़े, दूसरों के यहाँ टुकड़े खा रहे। मुझे बात बता रहा। बता, ऐसे ऐसे बात बना रहे, अपने माँ बाप तो काट दिए घर तै, दूसरों को ज्ञान बांट रहे। भाई, कैसे बैठा? के बात है, आज तो बड़ा मीठा सा बोल रहा, पर घर की बात है, बतानी तो पड़ेगी। बताऊं नहीं तो काम कैसे चलेगा? भाई, क्या सोच रहा? अरे सोचता के भाई, गांव में तन्ने मारे लगे लोग बाग। नू कह रहे कि उनका माँ बापू घर तै काट दिए, दूसरे रोटी खाते फिरे रहे, हम मौज ले रहे हैं। ठीक नहीं करा बाप हमने तो, हमारे हिसाब तो ठीक नहीं हुआ। सही कह रहा भाई तू, मुझे भी ताने मार रहे। फिर क्या सोचा? मैंने ये सोचा कि माँ बाप को उल्टा लिया मैं। राड़ तो नहीं होवे घर में? राड़ बिल्कुल नहीं होवे। भरोसा दे दे मुझे। भरोसा दे दिया। अरे उनते ही पूछ ले, काले सिर वाले आ रही तो। अरे उनसे के पूछना, वे हमसे हैं, हम उनसे ना हैं। देख ले। देख लिया। गुलाब, कर फैसला। चल। दिव्या। सोनिया। हाँ जी, बोलो, क्या बात हो गई? माँ बाप को ला रहे हैं हम। माँ बाप को ला रहे? अरे, जब वो अपनी मर्जी से गए हैं तो अपनी मर्जी से आ भी जाएंगे। तू चुप रह। हाँ, हाँ, सही कह रहा हूँ। तम तो घर में रहो दोनों, बाहर रहे हम। हमें सबकी सुननी पड़े, कोई कुछ कह रहा, हमें कोई कुछ कह रहा। यूं तो तुम बात सही कह रहे हो, मोहल्ले वाले भी हम दोनों को ही कहवे हैं। मैं तो कह रही थी इनसे कि बोल दो अपने पति से जाके कि लियावेंगे अपने माँ बाप को, और मैं तो तुमसे भी कहने वाली थी, पर अब तुम आ गए ड्यूटी से। बता, के विचार है? जी, जो आप कर दो फैसला, वही ठीक है। एक शर्त पे, झोटे विचार वाली नहीं होनी चाहिए बिल्कुल भी। ना होने की। मिलाओ पहले दोनों, गले मिलो म्हारे सामी, मिलो जल्दी। आ भाई। अरे, बड़े तेज निकले। रुक जा भाई, इब ऐसी कोई बात नहीं हुई, फेर पूछो। हम इस पे पैर जिब टेकेंगे, जो हमारी बात मान नहीं जा। एक बार और पूछो, कोई ऐसी बात नहीं। जाओ। पिताजी, पूरी बात पूछ ली, सारी बात समझ ली और हर बात का हमें ज्ञान हो गया। अब कुछ नहीं होना, तम सीधे सीधे घर चलो। कुछ नहीं है थारे बिना इस घर में, बिल्कुल कुछ नहीं। लड़ा तो ना है अब वे? कोई नहीं लड़ने का माँ। चलो। समझा दिए हमने वे, अब कोई नहीं लड़ने का। मैं भी समझाई। हाँ। ओहो, चल। दिव्या। सोनिया। माँ जी, पिताजी, हमें माफ कर दो। हाँ माँ जी, हमसे जो भी गलती हुई, नादानी में हुई है। अब ऐसी कोई गलती नहीं होगी हमसे। बालक हो तुम नादानी में। हाँ पिताजी, हमें अपनी गलती का पछतावा हो गया। हम आपके आगे हाथ जोड़ते हैं, हमें माफ कर दो। अरे माफ तो कर देंगे, पर हम चाहवे के थे? हम यही तो चाहवे थे तुम हंसे खुशे रहो, ठीक ठाक रहो घर में। हम यूं थोड़ी चाहवे थे रोज कलेश रहवे। बस ठीक है, तुम ठीक रहना चाह रही हो तो रहो, हमें के, तुम भी खुश रहो, हम भी खुश रहवे। सब माफ है, अपने घर को अपने तरीके से चलाया करें। तम पता ना कौन सा आधुनिक तरीका लगा रहे थे, ना काम चलता जुकर तम सोच रही थी। समझ गए? कैसा लग रहा है? ठीक है, चल। माँ, बहुत खुशी का टेम है। दिव्या, आज बना तू हलवा पूरी। ठीक कह रहे हो जी। हाँ। इसे देख, क्यूकर इतनी मोटी नाड़ हो रही इसकी। चल ठीक है भाई, चल, खोल लो काम। ठीक है। माँ, ये तो ठीक हो गया, घर परिवार एक जगह रह गया सारा। अरे मैं तो खुशी भैया। बस खुशी चाहवे माँ।